कहाँ रे टुरा हर, आजकल ले दिखत नहीं है? का जानन दई, कहाँ जाथे, कहाँ आथे, तेला हम का जानन? ते कहाँ जानबे साले, गोल्लर असन ढीले हे टुरा ला। गोल्लर ढीले कहात, मैं ढीले हँव कि ते ढीले हस? जब ले बड़े बाढ़े ते तो हाथ गोड़ में नहीं रखस बांध बूंदी के, मोला कहात हस। आन दे साले, तब फिर बतात हँव ओकर ऐसी तैसी। चला ना, हमर घर हरे अब। दई वो, ये तो तोला भात रांधइया ला। वो तो देख तो टुरा आगे, का घर का है, कैसे करत है, देख तो पहले एती। तोर हिम्मत कैसे होइस रे? मोर बिना परमिशन के, मोला बिना पूछे, चार समाज में मोर उठना बैठना होथे, मोर इज्जत के बारे में थोड़ा भी नहीं सोचत हे। अउ ते हा मोर चप्पल ला पहिन के रात दिन के रेंग दे हस। मैं सब पता नहीं इसने घूमत हँव। हव ना, देख मैं कहत रहेंव ना, चप्पल टुरा अच्छा ले गई कि क्या? चुप थरथरहा गतर के, नहीं तो तोला दिखत नहीं तोर आँखी, तो टुरा का धर के आहे, का करके आहे तेला। अच्छा, तभे तो मैं कहत रहेंव, टुरा माला पहिन के काबर आहे करके, अब मैं जान डरे हँव। तुमन कोई कार्यक्रम में जा रहे हो ना रे? हाँ, का फूल के रे माला रे, बढ़िया दिखत हे। एक आध ठो मोरो ला दे। हत रे मुड़गौना गतर के, तोर आँखी नहीं दिखत हे, तोर बेटा नाक ला कटवा के आहे ते हा। हव रे, नाक ला कहाँ कटवा दे ते हा? ज्यादा लगिस तो नहीं बेटा, खून तो नहीं निकलिस ना? देख भाई, देख के रह कर। तोर आँखी नहीं दिखत हे, तो टूरा हा बिहाव करके लाने हो, काकर घर के टूरी ल धर के आ गए हे। तोर हिम्मत कैसे होइस रे मोर मुंह करिया करे के, अउ ये घर में कदम रखे के? चल निकल, जब भी के अब्बे तुरंत के निकल, तोर घर में ये कोनो जगह नहीं है। आज तो फैसला होके रही है घर में, ते रहे या फिर मैं। ये चार समाज में मुंह कैसे दिखाऊं मैं? निकल जा, कोई जगह नहीं तोर बर यहाँ। निकल जा। भाई के मैं निकलत हँव, घर में नहीं रहूं आज के बाद। ते कहाँ जात हस? बहुत तक साले कर हिम्मत बढ़ गए। मैं रोकिन किसे नहीं मोला। जा तो रहे का, कहाँ जा ला ले, जा, जा, जा। मोला लगिस कि तुमन रोकहू ओकहू करके, तो मैं उसने करत रहे हूँ। जा, जा, जा। रोके ही करत हे। जा ना, कहाँ जात रहती, हाँ? मैं काबर जाऊँ? मोर घर द्वार हरे, मैं कमा के बनावे घर द्वार ला। मैं काबर जाऊँ? मैं नहीं जाऊँ। जाना रहिथे ये मन ला, जाही, घर में नहीं रहे मन हा। तुमन अभी बोरिया बिस्तर लागो, चलो निकलो, जहाँ रहना है रहो, लेकिन ये घर में तुमन ला नहीं रहना है, मैं पहली बता देता हूँ। निकलो, निकलो पहली फुर्सत में। लेकिन बाबू। लेकिन फेकिन कुछ नहीं, ये मोर अंतिम फैसला हरे। अभी के अभी निकलो। तो ठीक है, आज के बाद महू घर में नहीं आऊँ। इकलौता बेटा हरों, रोकना है तो रोक ले। सब लइका मरत हे, खेदत हे। चल जी, जाबो कोई तरह जाबो। दिखा दार बस साले, चल। अबे धीरे चल, धीरे, रोकही मन, टेंशन मत ले। हाँ बाबू। तोला नहीं कहात मैं, हाँ। ये दे पदरा ह तो भइगे। तुमन जाओ, चलो निकलो, निकलो, तुरंत के तुरंत। देख साले, तो ऐसी तैसी ना। सही में चल दी का कसम। तोला का हो गया? ते मोर बेटा भवारी, तेला घर ले खेद देस। मोर एक झन तो बेटा हवे, अब मैं कैसे करूं? बूढ़ा के सहारा नहीं है। अरे तोरे कारण तो खेदे हँव, मोला का पता रही शादी वादी हो गई कि के। लइका जांग में हाथ तो जांग ला निकाल दे, गलती माफ करे ला, जाओ ले तो खोज के लान। एती आ बे। मैं जानत नहीं बोले कि के। साले लुका के देखत हे ते। पाँव परत बाबूजी। पाँव परत दाई। खुश रहो, खुश रहो। अरे, एती सब पाँव पर। पाँव परत बाबूजी, पाँव परत माँ। ये दे बाबूजी चाय। हाँ बहू, रख दे, जुड़ाही तब फिर पीहूँ। लो माँ जी। नहीं पियों मैं चाय तोर हाथ के, लेके जा ओती। शक्कर बने डला हे ना वो? हाँ, बने शक्कर हे। खेस, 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 हांफथस। मोर घर में रहना हे ना, तो घर में मोर हुकूमत चलही। पहिली बता देथों तोला, घर के नियम टियम ला सब ला सीख ले, घर में दिन भर मुड़ी ढांक के रखबे। एकर फेर चालू हो गे साले ला भाई के मोरे कान पाक जही। अउ जो बात मैं बोलहूँ तोला करना पड़ही, चाहे कुछ भी करे कहूँ। अउ मोला बिना पूछे कुछ भी नहीं करना हे, कुछ भी नहीं, मतलब कुछ भी नहीं करना हे। मैं पहिली बता देथों तोला, हाँ? हाँ माँ, जइसने बोलबे तइसने करहूँ, जो आज्ञा। हाँ, तब तो टिकबे घर में, नहीं तो मोर देखे कंकालिन के कहाँ टिकबे। जा। माँ जी, का सब्जी बनाए? हाँ, ओकर फुटू कुला हे, तेला रांध दे आलू साथ। हाँ। माँ जी, अउ का भात रांधों? माँ जी, पानी पियों का? हाँ, पी ले वो, पी ले। माँ जी, एकन बैठ जाओं का? हाँ, बैठ जा। माँ जी, एकन उठ जाओं का? हाँ। माँ जी, एकन सुत जाओं का? हाँ। माँ जी। चुप बहू, चुप, जान दे ना। जो काम करना हे, कर ले। माँ जी। आई, हे भगवान, मैं तोर का करूँ, मोर तो करम फूट गे। आई, मत पूछ भैया, मोला मत पूछ कुछ, जो करना हे कर दो तोर हिसाब से, दिमाग खराब करके रख दे, नहीं कोरवी का तक। अब मत पूछ, मैं कहूँ तिहाँ मत करबे, कहीं कहाँ, कहीं हो जा, लेकिन मत करबे तेहा, ठीक हे? खुश? ठीक हे माँ जी, आप मन बोलहू तिहाँ नहीं करूँ मैं, ठीक? खुश। बाबू, पानी दे दे। पानी। कइसे करथस तो पानी दे कथों त? ते तो कहे रहे वो बात मत मानबे कहिके, त नहीं मानत रहे ना मैं। ए माता, ये आज्ञाकारी बहू, जो करना हे कर, मोला माफ कर दे। हाय। का रे? दे तो जल्दी भात, तो भूख लागे, जल्दी फेर काम में जाए बर हे, बड़ कन काम बाचे हे मोर। कोन ला खोजत हस रे? कहाँ जाए हो? वो तो बिहान ले कहाँ जाए हे, काकर सहेली वाहेली के धुन काकर घर बैठे जाए हे, ते बिहाने कुन काम करे जाए नहीं, ओतकी जान के निकले हे साग भात ला रांध के त। ओकर ऐसी त ऐसी, पूरा दिमाग खराब करके रख दे। आन दे तब फेर बता दूंगा मैं। ले बहिनी राखत यार, घर आके काली गोठियाओ। वो दे तो आइच गे। कहाँ जा रहे जी, कहात रहे हम? ओ आहा, देखत हस, अभी तनके असन गोठियात रहे हस, अभी बड़ा प्यार से पूछत हस, भूख लागत हे जी करके। ले न बताहूँ कहात रहे का, बता, बता। का बताहूँ कहात रहे, बता मोला। नहीं, मैं का बताहूँ, कुछ नहीं बताहूँ तो। माँ कुछ कहात हे, मतलब तुमन मोर चारी चुगली करत रहे, पक्का मैं जान डरे, बता, बता। नहीं, हम कहीं नहीं कहन दई, हमला मत कहते हैं। हाँ, चल। का हो रे, का बोला? सुन जी, अब मैं तोर दई ददा मन सन नहीं रह सकूं। जब देख तब मोला कहीं कहीं सुनातेच रथे। अभी देखिस नहीं, हमन दोनों के लड़वा दे रहिस, इसने हमन टूटी टूटा नहीं हो जाथे। मैं नहीं रह सकूं। ते बांटा वांटा मांग, हमन अलग खाबो भाई, मैं नहीं जानूं। ते जैसे काम में जाथस नहीं, त हम मन मोला दोनों के ही डौकी डौका अब्बड़ लड़थे त। बहुत हो गया बुकर, आज तो फैसला हो गया रे। अलग रहो दोनों के हमन। और एगो बरी एक झन काला खा देती। बाबू, मोला बांटा चाहिए। देस रे आधा कुटका देस। हाँ, बांटा चाहिए। अरे मोर मतलब अब हमन अलग खाबो। अतका दिन ले का साले एक के थारी में खात हन बे, सब तो अलगे अलगे तो खात हन ना रे। त हमू तो अलगे अलगे खात हन, महू तो अलगे कटोरी में खात हन। अरे बाबू, मैं सीरियस बात कर रहा हूँ। अब मोला तुंहर साथ नहीं रहना। मैं मोर डौकी सन अलग रहूँ, अलग खाऊँ। एकर बर बांटा मांगत हूँ। कैसे बात करथे गुड्डू के बाबू? मैं बने बात करत हूँ। मोला घर के बांटा दे दे, बात खतम करो। तुमन अलग रहो, हमन अलग रहबो। का चीज के बांटा बेटा? साथ में तो हाबन बढ़िया जी। बेटा सब हाबे भाई, टेंशन के का बात है, साथ में रहना भाई। ते अभी मोर साथ घर ला कमा वमा के सब करके बना दे भाई, टेंशन मत लेना ते हा। अउ बांटा कथा तभी तो तोला फूटी कौड़ी घलो नहीं देवं, पहली बता देत मोर जियत ले। हाँ बाबूजी, फूटी कौड़ी काबर नहीं देबे ते हा? आखिर ये तोर बेटा हरे, जन्मा हस, बांटा के अधिकार यहू ला हाबे, सब्बो जमीन जायदाद, घर दुआर, संपत्ति के हमू मन ला कुछ हक हाबे। पहली ते बांटा दे, मांग ते हा बांटा पहली। हाँ, मोर बांटा दे दो, बात खतम करो। मैं अब नहीं रह सकूं, बोल दो ना साफ साफ। वाह बेटा वाह, आज देख दर महान गयो रे। खाली के आए मनखे बर ते हा अपन जनम देवइया दई ददा ला भुला जाथस, छोड़े बर राजी हो जाथस, बांटा मांगत हस। जे तोला जनम दे हे, जे तोला बढ़ाए, पोढ़ाए, पाले, पोसे, सब कुछ करे तोर खुशी में, वो तुम्हार प्रॉब्लम हरे। हर माँ बाप अगर बच्चा पैदा करथे ना, तो ओला जिंदा राखे के, भरण पोषण, पढ़ा लिखे के जिम्मेदारी रथे। अब कौन सा नया बात है? सब माँ बाप करथे, वैसने तहू करे हस। मोला बस बांटा चाहिए, बात खतम कर, कुछ नहीं चाहिए मोला। तोला बांटा चाहिए ना? देख बेटा, ते मोर इकलौता बेटा हरस। जतना धन संपत्ति, घर दुआर जो भी बनाहूं, वो सब तोरे तो हरे रे। एमे वो बांटा के का बात है? मोला कुछ नहीं चाहिए बेटा, बस एक बात बोलना चाहत हूं तोर से। ये बात हर माँ बाप अपन बेटा से उम्मीद लगाए रथे, आशा रथे। अउ डोकरी डोकरा के एक ही सहारा रथे, ओकर बेटा। हर माँ बाप चाहथे, जब बेटा आथे तो बहुत ज्यादा खुश होथे, मोर बुढ़ापा के सहारा बनही करके। अउ वो सहारा ते हरस बेटा हमर। तोला कुछ नहीं बोलत हूँ, बस कुछ मांगत हूँ, बस दे देबे। बेटा, अब हमर उमर के साथ साथ हमर शरीर भी जवाब दे बर धर लिही। जैसने जैसने हमन बूढ़ा होबो, वैसने वैसने हमर मन ह चिड़चिड़ाए बर धरही। हमन कहीं चीज ले समझ नहीं पान। तो ओ बेरा में बेटा, एकन सब्र रखबे अउ हमन ला एकन संभाल के समझाए के कोशिश करबे। जैसे हमन नानिक में, ते नानिक में चिल्लास, गिड़गिड़ास, त तोला हमन समझान, ऐसे नहीं होय बेटा करके। अउ शरीर के साथ साथ हमर दिमाग भी थके बर धर लिही बेटा बुढ़ापा में। त हमन कई चीज ला भुलाबो, कुछ कहि के जाए रहबे, कोन का कैसे सब भुलाए धर। त वो बेरा में बेटा बड़ प्यार से याद दिला देबे रे। जैसे ते नानिक रहस ना, कई ठो चीज ला भुला जास, त हमन तोला प्यार से समझान। अउ ये बुढ़ापा के मार ह बेटा, हाथ, पैर, हड्डी, हर चीज कमजोर कर दे। तो अब हमन ह रेंगे नहीं सकन, वैसने जैसे नान जी लइका रेंगे नहीं सके। त ते हमर बुढ़ापा के लाठी बन के बेटा, हमर सहारा बन के। जैसे हमन तोर बचपन में नानिक रहस तोला रेंगान अंगठी धर के, वैसने रेंगा देबे रे। अउ जब हमन बीमार हो जाबो बेटा, त एकन खर्चा कर देबे। बुढ़त काल में, ताकि दू चार दिन अउ जी सकन, तुहर मन से समय बिता सकन। बुढ़ापा में आदमी ल कुछ नहीं चाहिए, बस परिवार, नाती पोती खिला लेतेंव करके मन होथे, त दू चार दिन जी लेतेन करके। जब भी हमन बीमार होबो ना, त दू चार पैसा खर्चा कर देबे, वहू ला उधारी में करबे, जेला तोर बचपन में खर्चा करे हन, हमर पेट ला काट के, हमर कई ठा ख्वाहिश ला काट के, छोड़ के, तोर खुशी पूरा करे बर उधारी समझ के कर देबे। अउ इच्चट बुढ़त काल आ जाही, जब हमर अंतिम समय आ जाही, तब हमन आँखी कान मूंद देबो, न खाए सकबो, न पिए सकबो, न हाथ हाले, न कुछ हाले। त एक कौंरा खाए बर पूछ लेबे बेटा, नहीं सकबो खाए ला तो हमर मुंह ल खोल के खवा देबे। वैसे जैसे तोला बचपन में नहीं खाऊं कहास ना, तोला कुदा कुदा के धर धर के खवा, नानी के रहस त। अउ कुछ नहीं चाहिए। बांटा अगर दूहूं तोला तो आधा संपत्ति ल दूहूं, आधा ल मैं बांटा रख के का करूं? मोला कुछ नहीं चाहिए, मोला बस मोर बेटा दे दे, बात खतम कर। अउ बांटा चाहिए तो रख ले, मोला अउ मोर दई ला तोला सौंप देथन, तोला कैसे रखना है ते जान। एकर बात में मत आ जीत, ते ह ये डोकरा ह ना बांटा दे के ठग में ना अइसने करत हे, तोला बहलात फुसलात हे। चुपचाप बांटा मांग, अलग रबो हमन ह। हाँ, अलग रबो हमन अब। लेकिन तोर साथ अलग रहूं मैं, हाँ। निकल तो बोरिया बिस्तर बांध तुरंत के। कैसे कहत हस बेटा ते? ते चुपचाप रह बाबू। ते आज मोला भड़काए के काम करत हस, जे मोला जनम दे हे ना, तेकर मन से दूर करत हस। निकल तुरंत, अभी के अभी निकल, मैं तोर साथ एक पल भी नहीं रहना चाहूं। रुक जा बहू, तोला कहीं जाए के जरूरत नहीं, ते हमर साथ रह। मत रोक बाबूजी, ते एला जान दे एला, एकर कारण से तुहर मन से दूरिया हो जात रहे। देख बेटा, बहू ला ते शादी करके लाए हस, अउ बहू अपन माँ बाप, भाई बहन, घर द्वार, सखी सहेली, गांव घर, हर चीज ला छोड़ के तोर बर आहे। काबर हमेशा जिंदगी भर साथ निभाहूं करके। अउ आज ते छोटे से गलती बर ओला धुतकार देथस, वो भी गुस्सा में, हड़बड़ी में फैसला लेथस। एमे जिंदगी तुहरे खराब होही। तुमन ला तो अभी लंबा चलना है बेटा, बुढ़त काल के सहारा बनना है एक दूसर के। बेटा, एकर कभी दिमाग नहीं, जिम्मेदारी नहीं आहे ना, तेकर सेती नादान हवे। जब जिम्मेदारी आ जाही ना, तो खुद समझ जाही। ए भी बहू हरे, पहली बेटी रहिसे, बहू बनिसे, एक दिन सास बनही, नाती पोती आही, अभी कुछ दिन में माँ बन जाही, तब सब जिम्मेदारी ओला समझ आ जाही। मोला माफ कर दे बाबूजी। टेंशन मत ले बहू, घर में रह। सब होत रहिसे झगड़ा कर को तो कचरा बिल के लड़हूं रे आज तोर से। तो तोला का हो गे वो? हैं? कहीं सपना वपना देखत रहिस का रे, हाँ? कहीं नहीं होय गा। हाँ, वो कहीं नहीं होय हे। अई मैं सपना देखे, सपना देखे असन लागिस हे। जा रे जल्दी सब झन बर चाय बना फटाक से। हाँ, मैं दोनों में चाय बना के लाता हूँ फटाक से, तो सबको पीबो। हाँ, चाय पिया देते। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं तुम्हें बिल्कुल कॉमेडी के बारे में सोचे भी नहीं। बहुत पहले से मोला वीडियो बना रहिसे ये कॉन्सेप्ट में, स्टोरी में, जो लगभग बहुत ज़्यादा देखे बर मिलथे। तो मैं बस छोटे से कोशिश करे हों कि आदमी तक पहुंचा सकों जो सोच हवे मोर, जो समाज ला कुछ बताना चाहत हों। अगर पहुंच गिस होही तो फिर लाइक करो या पर मत करो यार, बस वीडियो देखते रहे, बात खतम। लाइक बर नहीं मरत हन कोई, कुछ समझ होही तो बस बात खतम करो। बस मैं बनाए रहूँ, अगले वीडियो के साथ मिलबो बहुत ज़्यादा कॉमेडी के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।